ए, सुनत हस वो पार्वती? पार्वती, एक कनिक सुन ना वो। हाँ, आवत हूँ जी, 1 मिनट रुको। रुके हूँ, एक कनिक आबे तो। हाँ, का होगे? काबर बलात रहेस? खाना बन गे? बन गे जी, फेर अभी खाए के टाइम कहाँ होए हे? आज अतका जल्दी खाबे? कहाँ जाबे? अरे, वो रामलीला समिति वाला मन मीटिंग रखे हे, सबो झन वहाँ पहुँच गे हे, मिही बस नी गे हूँ। खाना होगे होही त खाहूँ, अउ जाहूँ थोड़ा। काय के मीटिंग राखे हे? काय करे जाबे ते उहाँ? अरे, वो रामलीला करना हे ना, तेकर संबंध में चर्चा करे बलाए हे। कब से करना हे, कोन कोन काय काय बनही, ये सबके चर्चा होही उहाँ। हाँ, त तहूँ ह रोल करथस रामलीला में? अरे, मोर बिना रामलीला कइसे होही पगली? काबर नी होही? अरे, कभू बिना रावण के रामलीला होत देखे हस? हैं? त ते रामलीला में रावण बनथस? शादी के पहिली तो ये बात ल नी बताए। काय बतातेंव? तोर बाबू पूछिस, "काय करथस बाबू?" अइसे किहिस। "खेती किसानी करथों," अइसे कहेंव। अब वो तो मोर शौक हे गा, कलाकारी हे। मैं तो एको ठो बात ला नी छुपाए हों तोर करा। अउ ते कइसे अतका बड़े बात ला छुपा देस? बड़े बात? का बड़े बात होगे पगली? रामलीला में रावण बस तो बनथों। नहीं जाना हे तोला मीटिंग सीटिंग में, चुपचाप घर में रह। अरे, अइसे कइसे बनही पार्वती? अतका साल से मैं रावण के रोल करत आत हूँ, अउ मैं नी जाहूँ तो रामलीला कइसे होही? कइसे होही, का होही, कोन करही, ये सब ला मैं नी जानव। तोला नी जाना हे बस। मैं का कहत रहेंव? हेलो, हाँ, कोन बोलत हो? हाँ, सुते हे ओहा। काली मोटरसाइकिल में गिर गिसे, एक ठा गोड़ ह टूट गे हे। हाँ, हाँ, वो रावण नी बने सकों कहत हे, नी जाए ओहा। कोन फोन लगाए रहिसे? कोनो फोन लगाए रहय, मैं बोल दे हूँ ना रावण नी बने करके। अब तोला जाए के कोई जरूरत नहीं हे वहाँ। कइसे करथस पार्वती? ते एक बार मोर रोल ला तो देखते, कितना धमाकेदार रोल करथों तेला। धमाकेदार रोल करथस अउ वहाँ तोर डौकी मन ला देखाथस। ये काय बात के बतंगड़ बनाथस पार्वती? मैं सब जानत हूँ, वहाँ रावण बन के मटमटात होबे, ओमन ला देखाए बर। जब ओमन ला देखाना रहिसे, त मोला बिहाव करके काबर लाने? उही मन ला नी देखाते? वो काय हे वो? बोल ना, मुंह में लाड़ू भरे हस? मोर तो भाग फूट गे तोर संग बिहाव करके। अइसने झिन कना यार, भई गेले नी बनों रावण। का? नी बनस? तहाँ तोर संगवारी मन पूछही त काय कबे? मोर डौकी ह मना करिसे कबे? ते तो मोला नीचा दिखाना चाहत हस ना? मैं कहाँ तोला नीचा दिखाना चाहत हूँ यार? हाँ, सब झन तो मुही ला दोष दिही ना, ओकर डौकी ह मना करिस, तब फिर ओ रावण नी बनिस अइसे करके। जा बन जा, जा। लेकिन सुन, ते रावण बने ला ओती जाबे, अउ एती मोला मइके छोड़ के आबे। ले नइ बनों वो भइगे, तोला मइके वइके जाए के जरूरत नइ हे, नी जाओं भइगे। हाँ, अउ वो तोर संगवारी मन पूछही तहन काय कबे? ओ, मोटरसाइकिल में गिर गे हूँ, त मोर गोड़ टूट गिस अइसे कहूँ। त काबर झूठ बोलबे? गोड़ तो टूटे नइ हे। हाँ, मतलब तोर दोस्त मन करा ते मोला नीचा दिखाना चाहत हस। मैं तोला काबर नीचा दिखाहूँ वो? हाँ, हाँ, मैं सब जानत हूँ। शादी के पहली कइसे फोन में काय कहस? मैं तेरे लिए वो करूँगा, ये करूँगा। अब शादी के बाद काय करत हस? रावण बनबे जा, जा रावण बनबे जा। नइ बनों तो कहत हूँ वो, छोड़ ना बात ला, उहीच बात ला धरे हस। हाँ, मैं तो झगड़ही हूँ ना, मीच शुरू करत हूँ, मीच धरे हूँ बात ला। अउ ते हा? ले छोड़ यार ये सब ला, भात हेर जा। तोर हाथ के बने खाना सबले बढ़िया रथे। हाँ, मोर हाथ के खाना बढ़िया रथे, त काकर हाथ के खाना बढ़िया नइ रहय? शादी के पहली अउ कोन कोन रांध के खवाए हे तोला? ले छोड़ यार। हाँ, अब काबर नइ कबे छोड़ यार करके? पकड़ा गेस त। बता ना, कोन कोन रांध के खवाए हे तोला? अब चुप काबर हो गेस? बताबे, कोन कोन खाना बना के खवाए तेला? आई, मुंह में लड्डू भर डारे का? बता ना। रुक ना, गिनन दे, के झन खवाए हे तेला। तोर करा तो हर बात के जवाब रथे। भात ला रांध दे हों, साग रांध के खा लेबे। जात हों मैं हा। देखेव संगवारी हो, मोर घर के हाल ला। अब एमा गलती काकर हे, कमेंट करके जरूर बताहू। अब तुमन ला समझ आइस, गांव-गांव में रामलीला काबर बंद होत हे? मोर ख्याल से सब्बो झन ला समझ में आगे होही। एकरे कारण गांव-गांव में रामलीला बंद होत हे जी। हेलो, हाँ सुन ना, एक ठन मुनादी कर दे रहते का? वो रामलीला में जे रावण बनत रहिस ना, वो ए साल रावण नइ बनों कहत हे। हाँ, हाँ, तो ते गांव में ये मुनादी कर दे कि रामलीला में रावण के रोल करे बर आदमी चाहिए। हव, हाँ ले शाम के मिलबे ना जी। हव, हव। हाँ, पता नहीं का होही आने वाला पीढ़ी के। इहाँ राम रामायण ला तो सब भुलावत जात हे। सुनो, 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 किसान भाइयों, जतका लइका सियान, रामलीला में रावण के रोल करे बर आदमी के जरूरत हे हो। काली जुआर राम मन काय कहत रहे? काय बने बर आदमी के जरूरत हे? उही ला त बतावत रहेंव, रामलीला म रावण बने बर आदमी के जरूरत हे। जेन ला रावण बने के शौक होही, वो गुरुजी से जाके मिलही। हाँ, अच्छा, अच्छा, ले ठीक हे, कंटिन्यू, कंटिन्यू। ये इंग्लिश मीडियम के टूरा काय बोल के गिस, समझ में आइस कुछू? सुनो, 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 जेन भाई बहिनी ला रावण के रोल करना होही, काली जुवार गुरुजी करा जाके मिलही हो। चल, अब जेन ला बनना रही जाही। अइसने कोनो मुनादी कराथे गा? रावण बने बर आदमी के जरूरत हे, कोनो ला भी बना देतिस गुरुजी ह। इहाँ तो समाज में कतको रावण घूमत हे। बैसाखू, ए बैसाखू, सुन तो, सुन तो, जल्दी आ। का होगे? काबर अतका चिल्लावत हस? ओ मुनादी करत रहिस, तेला सुने का? काय मुनादी करत रहिस हे? नी सुने हों मैं तो। इच्चक भैरा हस यार तें ह। अबे भैरा नहीं हों, कान में ईयरफोन लगा के यूट्यूब में वो सीजी स्टूडियो वाला के वीडियो देखत रहे हों। कार्टून चैनल हरे का बे? लिंक भेजबे न भाई। कार्टून चैनल नो होय, रामायण चैनल हरे। बढ़िया बढ़िया मंडली मन के रामायण डलाथे ओमा। तहूँ सर्च मारे कर, सीजी स्टूडियो कोमाखान, अउ सब्सक्राइब घलो कर लेबे। हव। हमर बाबू ल देखाहूँ, वो रामायण देखथे, मैं त नी देखाहूँ। अउ काय मुनादी कहत रहिस रे? ओ कोती ना मुनादी होत रहिस बे, रामलीला में रावण के रोल करे बर आदमी चाहिए करके। अरे वाह, मतलब मोर रावण बने के ख्वाब अब पूरा होही। ते रावण बनबे त अच्छा नी लगस बैसाखू भाई, मैं बनहूँ रावण। अबे मैं बनहूँ कहेंव ना। काय बात बर झगड़ा होवत हो भाई, महूँ ला तो बताओ। अबे वो मुनादी होइस ना, रामलीला में रावण बनना हे करके, तेकरे बर हरे। हाँ, अच्छा, अच्छा, तब तो तुमन दुनों झन भुला जाओ। भुला जान? काला? अबे रोल करे बर भुला जाओ, रावण तो मैं बनहूँ। झगड़ा मत हो यार, काली गुरुजी करे जाबो, वो ह जेन ला सेलेक्ट करही, उही रावण बनही। फेर ना, मिहिच बनहूँ देखबे, गुरुजी मोर पहचान के। अरे, त वहाँ पहचान काम नी आय, जेकर में टैलेंट रही, उही रावण बनही जी। अब ले ना यार, देख लेबो, अब पहचान वाला बनही कि टैलेंट वाला बनही, तेन ह काली पता चल जाही। हाँ, तुमन दुनों झन सुनो, सबले पहिली मैं अपन डायलॉग सुनाहूँ ना। ले ना यार, गुरुजी जेन ला कही, उही अपन डायलॉग सुनाही। हव ना, सही तो कहाथे बैसाखू ह। अबे ठीबू, तैं इहाँ का करे आय हस? महूँ रावण के रोल बर इंटरव्यू दिलाय आय हों भाई। अउ कोन कोन आही यार, समझ नी आथे इहाँ। हैं? ते इहाँ का करे आय हस टूरी? ओ काली मुनादी करिस ना। मतलब तहूँ ह रावण बने बर आय हस? त ओ मुनादी करिया तो किहिस हे टूरा, भाई बहन सब झन सुनो। ले ना आय रहन दे यार, रावण नी बनही त मंदोदरी बन जाही। कइसे टूरी? आओ। सब झन चुप। ले काबर चुप करा, तेला बता ना। हाँ, संगवारी हो, ए टूरा मन में रावण के रोल कोन करही, ओला जाने बर हमर वीडियो के अगला भाग जरूर देखू। हाँ यार, अउ वीडियो के अगला भाग देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब भी कर लूहू। तो फिर मिलथन वीडियो के अगले भाग में, तब तक के लिए जम्मो झिन ला राम राम। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।